जिसके मारे सॼो सिंधु दरिया मां 6 केनाल ठाहिण ऐं कारपोरेट फार्मिंग ख़िलाफ़ सखर खां कराची लाइ निकितल पैदल लॉन्ग मार्च 23 ॾींहं घारो शहर पहुची वियो। शानदार इस्तक़बाल उन मौक़े ते जिस्कम चेयरमैन असलम खैरपुरी ऐं ॿियनि चयो त सिंधु दरिया ते धाड़ू हणी ज़बरदस्ती 6 केनाल ठाहिण ऐं ग्रीन पाकिस्तान जे नाले ते ज़मीन ते वालार कई पई वञे। सिंध खे पंहिंजे हिस्से जो पाणी नथो मिले, ॿिए पासे पंजाब जी बालादस्ती सबबि सिंध वतन जी तारीख़ ऐं शिनाख्त मिसारण जी कोशिश कई पई वञे। पंजाब मुकमल ॿियनि सूबनि जे हक़नि ऐं वसीलनि ते क़ाबिज़ आहे। पीपी पंजाब जे कमदार बणिजी ॿियनि क़ौमुनि जे वसीलनि खे मिसारण चाहे थी। असां सिंध जे इश्क में वतन जी बका ख़ातिर पया जदोजहद कयूं। सखर खां घारो ताईं वाहण वस्ती वस्ती झड़झंग असांखे मोहब्बत ॾिनी। इहा सिंध जी मोहब्बत आहे। 23 फरवरी ते लखे माण्हू कराची में पहुची इहो साबित कंदा त वतन ख़िलाफ़ काबे साज़िश क़बूल न कबी। केनाल नामंज़ूर आहिनि। सिंध जे पाणी ते धाड़े जो हिसाब वरितो वेंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करण न विसारजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची।